हाड़ जरे तोर बन कस लकड़ी, बन कस लकड़ी, चूर जरे बन घास ग भैया, बन घास ग भैया, घास ग भैया, बन घास ग भैया, घास ग भैया, बन घास ग भैया। हाड़ जरे तोर बन कस लकड़ी, बन कस लकड़ी, चूर जरे बन घास ग भैया, बन घास ग भैया, घास ग भैया, बन घास ग भैया, घास ग भैया, बन घास ग भैया। बन म सुमन ले हरि नाम, बन म सुमन ले हरि नाम, जाए के बेरा काम आही ना। बन म सुमन ले हरि नाम, जाए के बेरा काम आही ना। एही म सुमन ले हरि नाम, जाए के बेरा काम आही ना। ए मन म सुमन ले हरि नाम, जाए के बेरा काम आही ना। ए बेरा काम आही ना, जाए के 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 बेरा काम आही ना। प्रेम से बोल रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। संत गोस्वामी तुलसीदास की जय। ग्राम देवी देवताओं की जय। अपने अपने गुरु माता पिता की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ हत्या बंद हो। गौ माता की जय हो। गौ माता की जय हो। सनातन धर्म की जय हो। हर हर महादेव की जय। सीता। बोलिए राजा रामचंद्र की जय। ऐसे तो भैया मन के लगभग मैं देखता हूँ तो समय पिछले साल भी यही समय में रहिस हे, है ना भैया? अउ हम बड़ भाग्यशाली भैया, संत मन के आगमन 12 बजे के ही बाद होथे। काबर 9 से 12 बजे तक के तो दानव मन के ही समय रहिथे, लेकिन 12 बजे के बाद गंधर्व अउ गंधर्व के बाद 3 बजे से ये देवी देवता मन के आगमन होथे, संत मन के आगमन होथे। तो हम सबके बीच में परम सौभाग्यशाली हन भैया, जो आपके पीपर टोला के बाद शायद हमर महतारी अन्नपूर्णा माँ ही विराजमान होय रहिस। माने पूर्ण पिछले साल से भी अउ आज भी हमर समय कोई परिवर्तन नहीं। तो एक बार जोरदार ताली हो जाए हमर पीपर टोला ले भैया मन के लिए। बोलिए राजा रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की, बोल गोस्वामी तुलसीदास की। हरे हरे पत्ते पर लाल लाल गुलदस्ते, हरे हरे पत्ते पर लाल लाल गुलदस्ते, जा रहे हो संतों अंतिम बार नमस्ते, अंतिम बार नमस्ते। सादर पुराना साल के 2025 के सादर प्रेम भरा विदाई और आने वाला 2026 के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा बधाई। इन्हीं भावनाओं के साथ आपको सादर मन से विदा देवत और रविलाल यूट्यूब छत्तीसगढ़िया चैनल भाई ला आग्रह करत हों कि भैया मन ला भोजनालय तक पहुंचा करके व्यवस्था करे चाय के।